खुदावंद यीशु मसीह के अजीम बाबरकत नाम में आप सबको सलाम। सलाम जी, हालेलुया। हाँ जी, खुश हैं सब? प्रेज गॉड, हालेलुया। मुझे तो लग रहा है जैसे काफ़ी अरसे बाद मुलाकात हो रही है, क्योंकि एक हफ्ते का गैप भी काफ़ी बड़ा गैप लगता है। लेकिन मैं हैरान होता हूँ, आज ही मैं हैरान हो रहा था कि कुछ लोगों को महीने गुजर जाते हैं चर्च आते हुए, वो नहीं आते हैं या छुट्टियां करते हैं, 2-2 महीने बाद आते हैं। पता नहीं उनका कैसे गुजारा होता है, या वो कैसे चर्च के बगैर ज़िंदा हैं या ज़िंदा रह सकते हैं, ये समझ से ही बाहर है। तो मैं इनकरेज करता हूँ उन तमाम खुदावंद के प्यारों को कि बाकायदगी से खुदावंद की इबादत करें, प्रस्तिश करें। खुदावंद बहुत आप लोगों को यहाँ पे मिस करता है जब आप लोग खुदावंद की हुजूरी में नहीं हैं। जैसे आपको याद है 10 कोड़ियों में से एक आया है तो खुदावंद यीशु मसीह ने फौरन सवाल किया कि बाकी 9 कहाँ हैं। सो इसका मतलब है कि यीशु मसीह वेट करते हैं, इंतज़ार करते हैं हम सब का। जब भी हम खुदा की हुजूरी में नहीं हैं, वो हमें ढूंढते हैं, देखते हैं कि मेरा बंदा मेरी बंदी कहाँ पर है। सो इसलिए बहुत रेगुलर खुदावंद की हुजूरी में उसकी वर्शिप, उसकी प्रस्तिश के लिए आएँ और खुदा के कलाम, उसकी वर्शिप के वसीले से बरकत पाएं। आमीन, प्रेज गॉड, हालेलुया। कलाम मुकद्दस में से अपनी रहनुमाई के लिए आज हम तिलावत करेंगे नए अहद नामे में से मुकद्दस मरकुस की मारिफत लिखी गई इंजील, इसका 11वां बाब और 15वीं आयत से 19वीं आयत तक तिलावत करेंगे। अगर आपके पास बाइबल मुकद्दस मौजूद है तो ज़रूर मेरे साथ मिलकर खुदा के कलाम के इस हिस्से को देखें। मुकद्दस मरकुस की मारिफत लिखी गई इंजील, इसका 11वां बाब 15वीं आयत से 19वीं आयत तक खुदावंद के ज़िंदगी बख्श पाक कलाम में यो मरकूम है। फिर वो यरूशलेम में आए और यीशु हैकल में दाखिल होकर उनको जो हैकल में खरीदो फरोख्त कर रहे थे बाहर निकालने लगा और सराफों के तख्तों और कबूतर फरोशों की चौकियों को उलट दिया। और उसने किसी को हैकल में से होकर कोई बर्तन ले जाने न दिया और अपनी तालीम में उनसे कहा, क्या ये नहीं लिखा कि मेरा घर सब कौमों के लिए दुआ का घर कहलाएगा, मगर तुमने उसे डाकुओं की खो बना दिया है। और सरदार काहीन और फकीह ये सुनकर उसके हलाक करने का मौका ढूंढने लगे, क्योंकि उससे डरते थे, इसलिए कि सब लोग उसकी तालीम से हैरान थे। और हर रोज शाम को वो शहर से बाहर जाया करता था। कलाम मुकद्दस के पढ़े सुन जाने पे खुदा उनकी बरकत हो, आमीन। कलाम मुकद्दस का ये हिस्सा जो भी हमारे सामने तिलावत किया गया है, मुकद्दस मरकुस ने इस हिस्से को बयान किया है। यूँ तो सिनॉप्टिक गॉस्पल्स के जितने भी राइटर्स हैं उन सब ने बयान किया है, मुकद्दस मत्ती रसूल ने भी बयान किया है, मुकद्दस मरकुस ने और मुकद्दस लूका तबीब ने भी बयान किया है। ये तब का वाक़या है जब खुदावंद यीशु मसीह मुकद्दस हफ्ते में यानी इतवार वाले दिन खुदावंद यीशु मसीह यरूशलेम में शाहाना तौर पर दाखिल हुए और उसके बाद सोमवार का दिन आता है जिसमें यीशु मसीह ने अंजीर के दरख्त पर लानत की। आज ये ट्यूसडे का मंगल का दिन है जब खुदावंद यीशु मसीह हैकल में दाखिल हुए हैं। यीशु मसीह यरूशलेम में रह नहीं रहे थे। कलाम बयान करता है कि खुदावंद यीशु मसीह बैतनिया में रहते थे। इस वीक में यानी शिफ्ट हुए थे और ये चूंकि जो समा चल रहा था या जो वक्त चल रहा था ये ईद फसा का वक्त था।
عید فصح کے وقت بہت سارے لوگ جو ہیں وہ دور و نزدیک سے یہاں آ جاتے تھے اور آ کر مختلف جگہوں پہ پناہ لے لیتے تھے. جو امیر ترین لوگ ہوتے تھے وہ ہیکل کے قریب ترین بہت جو مہنگے گھر ہوا کرتے تھے ان مہنگے گھروں کو کرائے پر لے لیتے تھے. اور جو کچھ غریب ہوتے تھے وہ ہیکل میں ہی، ہیکل کے اندر تو کوئی نہیں رہ سکتا تھا، لیکن ہیکل چونکہ بہت بڑی بنائی گئی تھی، ابھی میں آگے ذکر کروں گا اس کا، تو اس کے کمپاؤنڈ میں مختلف جگہوں پہ بسیرا کر لیتے تھے. لیکن امیر ترین لوگ مختلف جگہوں پر کرائے پر گھر لے کر رہتے تھے. اس کے علاوہ اگر کسی کے کوئی دوست احباب قریب ہیں تو وہ یروشلم کے قریب بھی گھر لے لیا کرتے تھے، دوست احباب کے ساتھ رہ لیا کرتے تھے. اب خداوند یسوع مسیح دراصل اپنے دوست لازر کے ہاں، جس کی بہن مرتھا اور مریم ہے، ان کے گھر بیتنیہ میں رہتے ہیں اور وہاں سے یروشلم آ جاتے ہیں اور پھر واپس چلے جاتے ہیں. دن یروشلم میں گزارتے ہیں اور شام کے وقت رات گزارنے کے لیے وہ پھر سے بیتنیہ میں چلے جاتے ہیں. اب ایسا ہی آج بھی ہوا ہے، یعنی ٹیوزڈے کا دن ہے، منگل کا دن ہے. یروشلم میں شاہانہ داخلے کے بعد چونکہ بہت بڑا استقبال کیا گیا، خداوند یسوع مسیح کا ویلکم کیا گیا، جو ہم کھجوری اتوار سیلیبریٹ کریں گے، یہ اس کی بات میں کر رہا ہوں. پھر سوموار والے دن خداوند یسوع مسیح آئے ہیں اور انجیر کے درخت پر لعنت کی گئی ہے، اور اس کے بعد یہ ٹیوزڈے کا واقعہ ہے. یوں تو یروشلم کی جو آبادی ہے، کہا جاتا ہے کہ یہ آبادی جو ہے یہ 20 سے 30 ہزار کے قریب ہے. لیکن چونکہ عید فصح ہے، یہودیوں کی بہت بڑی عید ہے، عیدوں میں سب سے بڑی عید جو ہے وہ عید فصح کی عید ہے، جس میں یہودیوں کے لیے لازمی ہے کہ ان میں سے کوئی شخص جو ہے خاندان میں سے ہر شخص پہ یہ ضروری ہے کہ وہ کم از کم اپنی عمر میں ایک دفعہ ضرور یروشلم جائے. اگر اس میں استطاعت ہے یا وہ اس قابل ہے، اس پوزیشن میں ہے، پے کر سکتا ہے، تو وہ ہر سال بھی جا کر یہ کر سکتا ہے. یہ حج ہے ان کا جو وہ کیا کرتے تھے. ان کے لیے ضروری ہے کہ اگر وہ اس قابل ہیں یا اس کی استطاعت رکھتے ہیں تو ہر سال جایا کریں، نہیں تو زندگی میں ایک بار ضرور وہ یروشلم جائیں. اور وہاں پر کرنا کیا ہوتا تھا؟ اپنی دائیکیاں دیتے، اپنے ہدیے دیتے، اپنی آفرنگز دیتے، اپنی قربانیاں چڑھایا کرتے تھے. یہ کام کرنے کی وجہ سے بہت پوری دنیا سے لوگ آتے تھے یہاں پر. یہودی جو تھے اور مختلف علاقوں سے، مختلف حکومتوں سے وہ سفر کرتے ہوئے یہاں تک پہنچتے تھے. اور ان دنوں میں کہا جاتا ہے کہ جو ان کی آبادی ہے یہ تقریباً 20 سے 25 لاکھ تک تجاوز کر جاتی تھی. کتنی؟ آپ سوچیں، خیال کریں کہ 20 سے 30 ہزار کی اکوموڈیشن ہے یروشلم میں، یہ اتنے لوگ رہتے ہیں. تو اگر اتنا بڑا کراؤڈ 2 ملین سے بھی زائد لوگ وہاں پر آ جائیں تو کیا حال ہوتا ہوگا، کیا ادم مچتا ہوگا، یا کیا ہر طرف لوگ ہی لوگ، ہر طرف لوگ ہی لوگ نظر آتے ہوں گے. اس لیے یروشلم میں جب خداوند یسوع مسیح شاہانہ طور پہ داخل ہوئے ہیں تو ہمیں نظر آتا ہے کہ بہت بڑی بھیڑ ہے، بہت بڑا کراؤڈ ہے، ہجوم ہے جو خداوند یسوع مسیح کو ویلکم. کہ ابھی یہ لوگ گئے نہیں ہیں، ابھی تو انہوں نے یہاں رہنا ہے، اپنی قربانیاں چڑھانا ہے، اسی لیے یہ سب لوگ یہاں موجود ہیں. اور خداوند یسوع مسیح ان سب کے مابین اس لیے بھی مرکز نگاہ بنے ہوئے ہیں کیونکہ خداوند یسوع مسیح نے اس سے پہلے لازر کو کیا کیا؟ زندہ کیا تھا. اب بہت سارے لوگ جو تھے جو وہاں پہ تو موجود نہیں تھے، وہ دور تھے، وہ خداوند یسوع مسیح کو دیکھنے کی غرض سے یروشلم میں آئے. آج ان کے یعنی اس سال ان کے عید فصح منانے کی 2 ریزنز بن گئی. ایک تو وہ عید فصح میں شرکت کریں گے اور دوسرا خداوند یسوع مسیح کو
دیکھنے کے لیے آئے ہیں, ملنے کے لیے آئے ہیں. سو اس اعتبار سے خدا کا کلام ہماری رہنمائی کرتا ہے کہ بہت بڑی بھیڑ جو ہے, یعنی خیال کیا جا سکتا ہے یا ہم سوچ سکتے ہیں کہ شاید عام جو عید فصح کے ایام ہیں ان سے کہیں بڑھ کر اس سال میں لوگ وہاں پر آئے ہوں گے. ان کی دو وجوہات ہیں. پہلی وجہ عید فصح تو سبھی منانے کے لیے آئے ہیں, لیکن آج بہت بڑی تعداد یسوع مسیح کو دیکھنے کے لیے بھی یروشلم میں آئی ہے. مقدس یوحنا اس بات کا تذکرہ بھی کرتے ہیں کہ جب یہ کھجوری اتوار پہ لوگ ورشپ کر رہے, پرستش کر رہے ہیں, تو تب دراصل یہ لوگ جو ہیں یہ یسوع مسیح کو دیکھنے کے بھی مشتاق تھے کہ وہ کون ہے جس نے 4 دن کے مردے لازر کو زندہ کیا ہے. ہاللیلویا. سو اس اعتبار سے بہت بڑی تعداد جو ہے وہ یروشلم میں موجود ہے خداوند کی عبادت, اس کی ورشپ اور اس کی پرستش کے لیے. اب خدا کا کلام یہاں ہماری رہنمائی کرتا ہے کہ پھر وہ یروشلم میں آئے. مطلب رات وہ یہاں نہیں تھے, رات وہ بیتنیہ میں تھے, اور پھر کہاں آئے ہیں؟ یروشلم میں آئے ہیں. یروشلم کے تعلق سے ہم سب جانتے ہیں, یروشلم خداوند کا وہ مقدس شہر ہے جہاں پر ہیکل بنائی گئی. بزرگ داؤد کا شہر بھی کہلاتا ہے. اور یروشلم دنیا میں, پوری دنیا میں جب سے یہ شہر آباد ہوا ہے تب سے لے کر آج تک اور آئندہ بھی مرکز نگاہ رہے گا. آج بھی پوری دنیا کی نگاہیں کہاں لگی ہوئی ہیں؟ یروشلم پر. آئندہ بھی ایسا ہی ہوگا. ایون کہ خداوند یسوع مسیح آئیں گے تو نیا یروشلم ہوگا, یعنی تب بھی یروشلم ہی کا چرچا ہوگا. آمین. اس لیے اسے زندہ خدا کا شہر قرار دیا گیا ہے, کہا گیا ہے. سو یہاں خدا کا کلام ہماری رہنمائی کرتا, ہماری مدد کرتا ہے کہ وہ یروشلم میں آئے اور یسوع ہیکل میں داخل ہو گئے ہیں. کہاں داخل ہو گئے ہیں؟ اب خداوند یسوع مسیح کی سوچ اور جو یہاں لوگ موجود ہیں ان کی سوچ میں بڑا تضاد پایا جاتا ہے. یہ لوگ اب ایکسپیکٹ کرتے ہیں, اتنا بڑا ویلکم کیا گیا ہے, اتنی بڑی تعداد نے خداوند یسوع مسیح کو بادشاہ مان لیا ہے, قبول کر لیا ہے, ہوشنا کے نعرے لگائے ہیں, اور اتنی بڑی تعداد یروشلم میں اب لوگوں کی جمع ہو گئی ہے. 20 سے 25 لاکھ لوگ اب یروشلم میں موجود ہیں. ان کا خیال یہ ہے کہ اب وہ وقت آ گیا ہے کہ خداوند یسوع مسیح اب اپنی بادشاہی کا اعلان کر دیں گے. آمین. یسوع مسیح کیا کر دیں گے؟ اپنی بادشاہی کا اعلان کر دیں گے. اس کے ساتھ یسوع مسیح کیا کریں گے؟ یسوع مسیح رومیوں کے خلاف بغاوت کا اعلان کر دیں گے, اور یہاں کیسر کو وہ پکڑیں گے اور اس کو گریبان سے پکڑ کر پٹک دیں گے زمین پر, اور خود اس کے تخت پر جا کر بیٹھ جائیں گے. اور ہماری قوم یعنی بنی اسرائیل اپنے بارے میں سوچتے ہیں کہ ہماری قوم جو ٹیکس کے جھنجٹ میں پھنسی ہوئی ہے, ٹیکس دے دے کر تھک چکی ہے, خداوند یسوع مسیح اس ٹیکس کے نظام کو بھی ختم کرا دیں گے. یعنی بہت بڑی ہمیں دنیوی طور پہ آزادی مل جائے گی. اس طرح کی بہت ساری خواہشات ہیں ان کی جو ان کے اندر پائی جاتی ہیں. سو یہ انٹرسٹڈ ہیں ان چیزوں میں. یہودیوں کی بات کر رہے ہیں کہ یہودی انٹرسٹڈ ہیں خداوند یسوع مسیح کے آنے پر. یہ ہوگا کہ وہ کیسر کو گریبان سے پکڑیں گے, پٹک دیں گے, خود اس تخت پر بیٹھ جائیں گے, یہودیوں کی حکومت قائم ہو جائے گی, یہودی رومیوں کے خلاف بغاوت کا اعلان کر دیں گے, اور پوری دنیا پر یہودیوں کی حکمرانی ہوگی. یہ یہودی خداوند یسوع مسیح کے بارے میں خیال کرتے, سوچتے تھے جب شاہانہ طور پر یسوع مسیح یروشلم میں داخل ہوئے ہیں. لیکن یاد رکھیں خداوند یسوع مسیح اس کے اپوزٹ, اس کے مد مقابل کچھ اور کرنے میں انٹرسٹڈ ہیں. وہ ان کا رابطہ دراصل خدا سے کرانے میں انٹرسٹڈ ہیں کہ یہ لوگ اپنے رابطے, اپنے تعلقات اور اپنے رشتے جو ہیں وہ کس کے ساتھ قائم کر لیں؟
खुदा के साथ। ये दुनियावी सोच रखते हैं, लेकिन खुदावंद यीशु मसीह इनके लिए रूहानी आज़ादी के लिए काम कर रहे हैं। इनको रूहानी तौर पे आज़ाद करना चाहिए। जिस्मानी आज़ादी चाहते हैं, यीशु मसीह इनकी रूहानी आज़ादी चाहते हैं। आमीन। अब कलाम बयान करता है कि यीशु फिर वो यरूशलेम में आए और यीशु हैकल में दाखिल होकर, कहां दाखिल होकर? हैकल में दाखिल होकर। अब ये जो हैकल यहां मौजूद है, सबसे पहली हैकल किसने बनाई थी? सुलेमान बादशाह ने बनाई थी, और उसे तबाह कर दिया गया, बर्बाद कर दिया गया। उसके बाद एक दफा फिर हैकल बनाई गई, या बनाने के लिए लोग इकट्ठे हुए। बहरहाल इसे भी तबाह कर दिया गया। अब इसी हैकल को, जो दूसरी हैकल गिरा दी गई थी, चूंकि जो दूसरी हैकल बनाई थी वो यहूदियों को भी पसंद नहीं आई थी, क्योंकि उन्हें वो पुरानी हैकल याद थी जो पहली हैकल सुलेमान बादशाह ने बनाई थी। और वो कहते थे कि जैसा शाहकार दुनिया में सुलेमान बादशाह ने बना दिया है, इसके बाद दुनिया का कोई माहिर कारीगर भी ऐसा शाहकार जो है वो बना नहीं सकता। इसलिए वो दूसरी हैकल से मुतमईन नहीं थे, वो पसंद नहीं करते थे। उस हैकल की जो ज़ेबाइश है उसको वो पसंद नहीं करते थे। वो चाहते थे कि पहली हैकल की जो रौनकें हैं वो फिर से बहाल हो जाएं। बहरहाल दूसरी हैकल भी ना रही। अब खुदावंद यीशु मसीह के आने से पहले यहां पर चूंकि हेरोदिस बादशाह की हुकूमत थी। किसकी हुकूमत थी? हेरोदिस बादशाह की हुकूमत थी। अब हेरोदिस बादशाह को लोग पसंद नहीं करते थे, लोग उससे नफरत करते थे, इसलिए क्योंकि वो कहते थे कि ये अदूमी नस्ल से ताल्लुक रखता है, यानी ये मुकम्मल यहूदी नहीं है। इसकी 5 नस्लों का रिकॉर्ड तो यहूदियों से मिलता है, लेकिन पीछे इसके पता नहीं है कि ये किस नस्ल से ताल्लुक रखता है, क्योंकि कहा जाता है कि इसके खानदान में किसी ने यहूदियत में शादी की थी। सो इस एतबार से यहूदी आज भी किसी में इवेंजलिज्म नहीं करते, किसी को यहूदी बनाना नहीं चाहते हैं। वो कहते हैं जो यहूदी बचपन से है सिर्फ वही यहूदी है, और तीसरा बंदा यहूदी नहीं हो सकता है। सिर्फ वो यहूदी है जो पैदाइशी यहूदी है, और कोई यहूदी नहीं हो सकता है। ऐसा ही तब भी था, इसलिए लोग इससे नफरत करते थे और इसे पसंद नहीं। अब इसने अपनी मकबूलियत बढ़ाने के लिए यहूदियों में उनसे कहा कि मैं तुम्हारे लिए एक बड़ा काम कर सकता हूं, कि मैं वो हैकल जो सुलेमान ने बनाई थी, दूसरी हैकल की बात नहीं, वो हैकल जो सुलेमान ने बनाई थी, मैं उससे भी खूबसूरत हैकल तुम्हारे लिए बनवा सकता हूं। और इसके एविडेंसेस मौजूद थे, क्योंकि उसने पहले भी बहुत सारी तामीरात का काम किया था, बहुत सारे महल उसने तामीर किए थे, और उसे माहिर कारीगर समझा जाता था, माहिर इमारात समझा जाता था। ख्याल किया जाता था कि इससे बड़ा इस वक्त कोई माहिर इमारात नहीं है। सो ये बहुत बड़ा इंजीनियर है। अपनी इस एबिलिटी की बिना पर उसने लोगों से कहा कि मैं तुम्हारे लिए ये काम कर सकता हूं। बहरहाल लोग तो मानते नहीं थे, वो कहते हैं कि नहीं, जो हैकल सुलेमान ने बनाई है वैसी हैकल दुनिया में कोई और नहीं बना सकता। वो कहता है कि मैं ऐसी हैकल बनाऊंगा कि आप सुलेमान की हैकल को भी भूल जाओगे, ऐसी रौनकें बहाल कर दूंगा। बहरहाल यहूदी मुत्तफिक हो गए, कुछ नहीं थे, कुछ हो गए मुत्तफिक, लेकिन चूंकि ये रूमी हुकूमत का भी एजेंट था हेरोदिस बादशाह जो है, इसलिए इसके पास असर और रसूख भी था, कुछ लोग भी मिल गए, तो इन्होंने मिलकर इस बात का फैसला ले लिया और इसने हैकल की तामीर शुरू कर दी। पहली हैकल जो सुलेमान बादशाह ने बनाई थी वो 17 एकड़ पर मुहित थी। कितने एकड़? 17 एकड़ पर मुहित थी, यानी तकरीबन आधे मुरब्बे से भी ज्यादा जगह। अब इसने कहा कि मैं इस हैकल के रकबे को और बढ़ा दूंगा, क्योंकि इसने वादा किया था कि मैं इसे बड़ा बनाऊंगा, शानदार खूबसूरत बनाऊंगा, इसलिए अब इसने इसे 36 एकड़ पर मुहित कर दिया। कितने? 36 एकड़, यानी एक मुरब्बे से भी ज्यादा रकबा इसने घेर लिया, जहां पर इसने इस हैकल को तामीर किया। अब खुदावंद यीशु मसीह जब जमीनी
خدمت سر انجام دے رہے تھے تو تب بھی ہیکل نہیں بنی تھی. تب اس ہیکل کو بناتے ہوئے 46 سال ہو گئے تھے. کتنے سال؟ 46. آپ سوچیں کتنی بڑی ہیکل ہو گئی اور کتنا بڑا یہ کام ہوگا کہ 46 سالوں تک یہ ہیکل تعمیر. کہا جاتا ہے کہ خداوند یسوع مسیح کے آسمان پر چلے جانے کے بعد بھی 25 سال تک یہ ہیکل تعمیر ہوتی رہی، بنتی رہی. یعنی 65 سال ٹوٹل، تقریباً 65 سال سے بھی زائد عرصہ جو ہے وہ اس ہیکل کو بنانے پہ لگ گیا. بہرحال یہ جو لوگ ہیں ہیکل سے عقیدت رکھتے، پیار کرتے ہیں، لیکن ان میں سے جو بیشتر لوگ ہیں جو باہر سے آئے ہیں وہ تو بہت عقیدت کرتے ہیکل کی، بہت ہیکل کے ساتھ محبت رکھتے، پیار کرتے. لیکن حیرانی کی بات یہ تھی کہ جو ہیکل کے ٹھیکیدار اپنے آپ کو سمجھتے تھے اور جو اپنے آپ کو مذہب کے ٹھیکیدار سمجھتے تھے، انہوں نے اس ہیکل کی بے حرمتی کرنا شروع کر رکھی تھی، جو کہ عام یہودیوں کے لیے بھی کوئی قابل قبول بات نہیں تھی، اور خداوند یسوع مسیح کے لیے تو کبھی بھی قابل قبول یہ بات ہو ہی نہیں سکتی ہے. یہاں جو ان کا سردار کاہن حنا ہے، اس نے اپنا بزنس شروع کر رکھا تھا، کاروبار شروع کر رکھا تھا، اور اس نے مختلف لوگوں کو فرینچائزز دے رکھی تھی، ان کو ڈیوائیڈ کر دیا تھا اور ان کو رائٹس دیتا تھا بزنس کرنے کے لیے، ان کو حقوق دیتا تھا، آزادی دیتا تھا، اور ان سے اس کے بدلے میں پیسے وصول کیا کرتا تھا جب یہ ہیکل میں لوگوں کو بزنس کی اجازت دیتا تھا. تو سارا یہ کاروبار جو ہے، یہ کام جو ہے، یہ سردار کاہن حنا کا ہے، لیکن آگے اس نے بہت سارے لوگوں کو فرینچائزز دی ہوئی ہیں، یعنی اس نے کانٹریکٹ پہ لوگوں کو رکھا، ان کو ٹھیکے دیے ہوئے ہیں، اور ان سے ہر سال وہ پیسے بٹورا کرتا تھا. اب خدا کا کلام یہاں ہماری رہنمائی کرتا ہے. پھر وہ یروشلم میں آئے اور یسوع ہیکل میں داخل ہو کر ان کو جو ہیکل میں کیا کر رہے تھے؟ خرید و فروخت کر رہے تھے، ان کو باہر نکالنے لگا. کیا کرنے لگا ان کو؟ اب حیرانی کی بات یہ ہے کہ ہیکل جیسے جتنا وہ مقدس ترین حصہ ہے، پاک ترین حصہ ہے، اب اس ہیکل میں کیسے کاروبار اور بزنس کیا جا رہا ہے؟ یہ حیران کن بات ہے، اور یہ لوگ سن کر بھی حیران ہوتے ہیں، دنگ رہ جاتے ہیں کہ بھئی ہیکل جس کے لیے انہوں نے اتنی قربانیاں دی، اتنا پیسہ لگایا، اتنی ان کی عقیدت ہے، وہاں پر بزنس، وہاں پر کاروبار، یہ کیسے ہو سکتا ہے کہ یہ باہر تو سارے کام کر ہی رہے تھے، یہ ہیکل میں بھی ایسا کام کرنا شروع ہو گئے جو کہ خداوند یسوع مسیح کے لیے قابل قبول نہیں تھا. اس لیے یہاں پہ ذکر ملتا ہے کہ جب یسوع مسیح ہیکل میں داخل ہوئے ہیں تو انہوں نے دیکھا ہے کہ لوگ کیا کر رہے ہیں؟ خرید و فروخت کر رہے ہیں، بزنس ہو رہا ہے، کوئی لین دین چل رہا ہے، کوئی بیچ رہا ہے، کوئی خرید رہا ہے. حیران کن بات ہے، چونکہ ہیکل میں آپ سب جانتے ہیں کہ 3 احاطے بنائے گئے تھے. کتنے؟ 3 احاطے بنائے گئے تھے، ایک غیر اقوام کا، دوسرا خواتین کا، یہودی خواتین کا، اور تیسرا جو ہے وہ یہودی مردوں کا. اسی طرح سے جب ہیکل کی طرف جاتے ہیں یا ہیکل میں داخل ہونا شروع ہوتے ہیں تو ہیکل میں ایک پاک مکان ہے اور دوسرا پاک ترین مکان ہے. ایک پاک مکان ہے اور دوسرا پاک ترین مکان ہے. اس سے باہر قربانیاں چڑھانے کا سلسلہ بھی موجود ہے، جہاں پر ایک قربان گاہ ہے اور پیتل کی قربان گاہ ہے، اور اس کے ساتھ ایک پانی کا حوض ہے جہاں پر یہ لوگ اپنے آپ کو پاک اور صاف کرتے ہیں. سو اس اعتبار سے جو ہیکل ہے وہاں پہ تو کوئی ایسی جگہ ہی نہیں ہے
کہ جہاں پر کھڑے ہو کے یہ بزنس کیا جا سکے, کاروبار, کیونکہ ہر ہیکل کا ہر حصہ جو ہے وہ کسی نہ کسی خاص پرپز, مقصد کے لیے مختص کر دیا گیا, مقرر کر دیا گیا, مخصوص کر دیا گیا تھا. لیکن اس کے باوجود ان فقیہوں, فریسیوں, شرع کے عالموں, سردار کاہنوں اور دیگر کاہنوں نے مل کر یہ کھیل کھیلا ہے, اور اس ہیکل کو انہوں نے ناپاک کرنے کی کوئی کسر نہیں چھوڑی ہے. بزنس کر رہے, کاروبار کر رہے ہیں. بزنس ہو کیا رہا ہے؟ خرید و فروخت کر کیا رہے ہیں؟ میں نے بیان کیا ہے کہ یہاں پر جو اس وقت دن چل رہے ہیں یہ عید فصح کے ایام ہیں, ڈیز ہیں, اور عید فصح پر لوگ کیا کرنے آتے تھے؟ یہاں پر قربانیاں چڑھانے آتے تھے. کیا کرنے آتے تھے؟ قربانیاں چڑھانے آتے. اور لوگوں کو خدا سے بڑی عقیدت, محبت, پیار ہے, اور لوگ اپنے جانور جن کے لیے وہ دن رات ان کو اچھے سے اچھا چارہ ڈالتے, ان کی پروٹیکشن کرتے, حفاظت کرتے کہ کہیں انہیں کٹ نہ لگ جائے, کہیں یہ زخمی نہ ہو جائے, اور کسی لحاظ سے یہ قربانی کے معیار پر ایسا نہ ہو کہ پورے نہ اتر سکیں. سو ہر لحاظ سے ایک اچھے جانور کا انتخاب کرتے جس میں کسی طرح کا کوئی عضو جو ہے وہ مسنگ نہیں ہے, کم نہیں ہے, ہر لحاظ سے اس کے تمام اعضاء پورے ہیں, اور ہر لحاظ سے اس کی باڈی کی حفاظت کی گئی ہے, اور اچھے سے اچھا چارہ ڈالا جاتا تاکہ جب وہ قربانی کے لیے جائے تو کاہن جو ہے وہ اس جانور کی, اس خاندان کی طرف سے قربانی کر سکیں. اس دور میں یا ان دنوں میں کہا جاتا ہے کہ تقریباً کوئی 2.5 لاکھ جانور قربان کیے جاتے تھے. کتنے؟ 2.5 لاکھ جانور قربان کیے جاتے تھے عید فصح پر, جب یہ یروشلم میں یہودی مختلف علاقوں سے قربانی چڑھانے کے لیے آتے تھے. اب 2.5 لاکھ جانوروں کا بزنس, کاروبار جو سردار کائن حنا کے تحت لوگ کیا کرتے تھے. اب ہوتا یوں تھا کہ لوگ اپنے جانوروں کو تیار کر کے یروشلم میں لاتے, اور آگے چونکہ کرائٹیریا یہ تھا, معیار یہ تھا کہ جو کاہن ہے جس نے ان کو قربان کرنا ہے وہ آ کر, چونکہ یہ قصاب بھی ہوتے تھے. کیا ہوتے تھے؟ قصاب, جنہیں قصائی کہتے ہیں. تو کاہن کا کام ایک قصائی کی ذمہ داری بھی سر انجام دینا تھا, کیونکہ اسی نے جانوروں کو قربان کرنا. اور یہ بڑے ایکسپرٹ تھے, یہ بہت ماہر تھے, یہ عام لوگوں کی طرح کی نسبت بہت ہی ایکسپرٹ مانے جاتے تھے جانوروں کو ذبح کرنے کے لیے یا ان کا گوشت بنانے کے لیے. اور یہ بڑے ماہر اس طرح سے بھی تھے کہ انہیں پتا تھا کہ قربانی کا کون سا حصہ جلایا جانا ہے, کون سا حصہ پکایا جانا ہے, کون سا حصہ ہیکل میں دینا ہے, کون سا حصہ. تو اس طرح سے یہ حصص کو بانٹنے میں بھی بڑے ایکسپرٹ تھے, بڑے ماہر مانے جاتے تھے. سو جب ان تک جانور لایا جاتا تو یہ جانور کو دیکھتے ہی کہہ دیتے تھے کہ یہ جانور جو ہے یہ اگرچہ آپ نے بہت کام کیا ہے لیکن یہ قربانی کے لیے مناسب نہیں ہے. سو کیا جاتا کہ وہ جو جانور لے کر آئے ہیں لوگ, وہ جانور یہ کاہن لے لیتے, اور کاہن کہتے کہ ہم آپ کو ایک اچھا جانور جو ہم نے تیار کرایا ہے وہ جانور آپ کو قربانی کے لیے دیتے ہیں تاکہ یہ خدا کے معیار کے مطابق ہو یا کلام کے معیار کے مطابق ہو. اس لحاظ سے یہ قربانی کے لیے جانور اپنے پاس سے دیتے, اور وہ جانور جو لوگ لے کر آیا کرتے تھے اسے اپنے پاس رکھ لیا کرتے تھے, اور اس جانور کو ایکسچینج کرنے کے ساتھ ساتھ ان سے پیسے بھی لیا کرتے تھے. ایسا نہیں ہے کہ جانور کے بدلے جانور دے دیا, نہیں, اس کے بدلے میں پیسے دیا کرتے. اب ایک عام آدمی جو اتنی دور سے آیا ہے وہ خیال کرتا بھئی یہ جانور میں پیچھے لے کے جاؤں گا پھر نیا جانور لاؤں, تو اس سے اچھا ہے کہ میں ان کو پیسے دوں اور جانور کے بدلے میں جانور لے لوں. سو اس اعتبار سے وہ اپنا جانور ایکسچینج کرتے اور ان سے ایک نیا جانور پیسے دے کر, یعنی ایک جانور کی قیمت اگر 1 لاکھ ہے تو وہ اپنا جانور بھی ساتھ دیتے, اور تقریباً کوئی کہا جاتا ہے کہ 75% وہ زائد پیسے یعنی 75,000 روپیہ اپنا جانور 25,000 میں سیل کرتے, اور ان سے وہ
1,75,000 में जानवर खरीद लिया करते, यानी 75,000 इजाफी दिया करते थे। सो इस एतबार से ये बिजनेस जो सरदार काहिन के ताबे लोग जो थे, काहिन या दीगर जो यहूदी मजहब के जिम्मेदारान हैं या ठेकेदारान हैं, वो किया करते थे कि लोगों से जानवर खरीदते और उनको, और फिर होता यूं था कि अगले साल जब लोग कुर्बानी के लिए आते थे तो वो पुराने जानवर जो होते थे वो उनको फिर से सेल कर दिया करते थे, क्योंकि कौन जानता है कि पिछली दफा कौन आया था और अब कौन आया है कुर्बानी चढ़ाने के लिए। सो उनके ही जानवर उनको ही सेल कर देते और उनसे ही एक्स्ट्रा पैसे बटोर लिया करते थे। अब यहां पर लिखा है, खुदा का कलाम बयान करता है, फिर वो यरूशलेम में आए और यीशु हैकल में होकर उनको, जो हैकल में क्या कर रहे थे, खरीदो फरोख्त कर रहे थे। सो खरीदो फरोख्त के बारे में हमने जाना है कि हो क्या रही थी। बाहर निकालने लगा और सराफों के तख्ते, किन के? सराफों के। ये सराफ मनी चेंजर्स, जो पैसे आज भी किसी के पास डॉलर्स हैं, वो पैसों में या पाउंड या दीगर करेंसी है किसी भी मुल्क की, और वो पाकिस्तान में एक्सचेंज कराना चाहता है तो वो पाकिस्तानी रुपए के साथ एक्सचेंज करा लेता है, या पाकिस्तानी रुपए किसी और मुल्क के लिए इस्तेमाल करने हैं तो वहाँ की करेंसी जो है वो खरीद लेता है। अब आप हैरान होंगे कि सराफ मनी चेंजर्स की यहाँ पर क्या ज़रूरत है हैकल में, और वो यहाँ क्यों बैठे हुए हैं। इस दौर में चूंकि रूमी हुकूमत थी और हर तरफ रूमी सिक्का चलता था। कौन सा सिक्का चलता था? जैसे हम पाकिस्तान में हैं तो हमारे पास पैसे भी पाकिस्तानी है, करेंसी भी कौन सी है? पाकिस्तानी है। और कोई चर्च ये कह दे कि जनाब आपने जब चर्च आना है तो यहां पर पाकिस्तानी सिक्के या रुपए नहीं डालने, पाकिस्तानी करेंसी नहीं डालनी, बल्कि अमेरिकन डॉलर्स डालने हैं, तो अमेरिकन डॉलर्स के लिए आपको फिर उनको फैसिलिटेट भी करना होगा, आपको एक मनी एक्सचेंज करने के लिए बंदा भी बैठाना होगा। लोगों के पास तो कौन सी करेंसी है? पाकिस्तानी करेंसी है। आप चाहते हैं यहां डॉलर्स आए, तो इसका मतलब यह है कि बाहर आप एक शख्स को बिठाएं और वो लोगों से पाकिस्तानी करेंसी ले और उनको अमेरिकन डॉलर्स दे, ताकि आपके चर्च में लोग डॉलर्स डालें। सो इस एतबार से यहूदी जो हैं वो ये बिजनेस कर रहे थे और कहते थे कि ये जो रूमी सिक्का है इस पर चूंकि कैसर की तस्वीर बनी हुई है। किसकी तस्वीर है? जब आपको पता है ना, यीशु मसीह ने भी सिक्का तलब किया तो पूछा कि इस पर किसकी तस्वीर है, तो क्या जवाब मिला था? तो यीशु मसीह ने कहा जो कैसर का है वो, और जो खुदा का है वो। तो इसका मतलब ये है, सबूत हमें मिलता है कि कैसर की तस्वीर हर करेंसी पे कोई ना कोई वैसे तो तस्वीर मौजूद होती है, जितनी मैंने देखी हैं, शायद जो मैंने नहीं देखी उन पे ना भी हो, लेकिन बहरहाल मोस्टली हमने ऐसी देखी हैं। रूमी करेंसी पर भी जो रूमी शहनशाह है, कैसर है, उसकी पिक्चर नुमाया होती थी, और ये कहते थे कि अगर पिक्चर वाला सिक्का करेंसी हैकल में डाली जाएगी तो होगा क्या कि हैकल की बेहुरमती होगी, और खुदा ने जो हमें 10 अहकाम दिए हैं उन 10 अहकाम की हुक्मदूली होगी। उसने कहा कि कोई तराशी हुई मूरत ना बनाना, तो हम तराशी हुई मूरत की या सूरत की जो पिक्चर बनी हुई करेंसी है उसको हैकल में डालेंगे, तो इसका मतलब ये है कि हम हैकल में खुदा की हुक्मदूली करेंगे, उसके अहकाम को डिसओबे करेंगे। सो हम नहीं चाहते कि हम डिसओबे करें, इसलिए जितने लोग यरूशलेम में हैकल में ऑफरिंग देने के लिए, दायकियां देने के लिए आते हैं, अपने चंदे देने के लिए आते हैं, उनके लिए जरूरी है कि वो रूमी सिक्का एक्सचेंज कराएं। एक्सचेंज कराने के लिए फिर ये किन को बिठाते थे? सराफों को बिठाते थे, मनी एक्सचेंजर्स को बिठाते थे, ताकि वो मनी एक्सचेंज करें। और रूमी सिक्के के मुतबादिल देते क्या थे? इब्रानी सिक्का। कौन सा सिक्का? इब्रानी सिक्का, जो इस वक्त राइजुल वक्त नहीं था, ये लोगों के पास था ही नहीं, लोगों के पास था ही नहीं। पहले बताते हैं कुछ हमारे मुल्क की भी करेंसी या सिक्के थे जो आज अवेलेबल नहीं है, तो कोई चर्च ये कह दे कि भाई वो वाले सिक्के जो पहले पाकिस्तान में इस्तेमाल होते थे और नए नए जो करेंसी के तौर पे इस्तेमाल हुए, वो वाला सिक्का आप चर्च में डालें, तो लोगों के पास तो वो
अवेलेबल नहीं, दस्तयाब नहीं, वो कहां से मिलेगा? हैकल इंतजाम करेगी, चर्च इंतजाम करेगा। सो ये काम हैकल ने किया कि वो इब्रानी सिक्का अपने लोगों को देते और कहते कि आपने रूमी सिक्का नहीं डालना, जब भी हैकल में चंदा डालना है हमसे पहले ये खरीदो। और आपको पता है यहां पर भी मनी एक्सचेंज कराने जाएं, डॉलर्स हैं आपके पास, तो वो आपको महंगा देते हैं, ऐसा ही है, वो आपको महंगा देते हैं, यानी खरीदने पर आपको एक्स्ट्रा पैसे पे करना पड़ते हैं। अगर $1 270 का है तो आप खरीदेंगे तो हो सकता है कि आपको 280 पे करना पड़े, ज्यादा पैसे पे करो। जितने पैसे ज्यादा आपने खरीदने हैं उतने ही आपने ज्यादा उनको पे करने हैं। सो इस एतबार से यहां भी यही काम चल रहा है कि अगर आपने $100 एक्सचेंज कराए तो इसका मतलब 110 आपको देना होंगे या 120 आपको देना होंगे, ताकि आपकी मतलूबा रिक्वायर्ड जो करेंसी है वो आपको मिल सके। इस एतबार से यहां पर सराफ जो थे बिठाए गए, और कलाम बयान करता है, यहां पर लिखा है, और सराफों के यानी मनी एक्सचेंजर्स के तख्तों को क्या कर दिया? उलट दिया, और कबूतर फरोशों की चौकियों को भी उलट दिया। कबूतर फरोश भी, क्योंकि इनके लिए शरा ये थी कि अगर कोई बड़ी कुर्बानी नहीं कर सकता, गरीब है, तो कुर्बानी से इस्तिस्ना हासिल नहीं है, बल्कि ये लोग जो हैं ये कुर्बानी अगर ये नहीं दे सकते, बड़ी कुर्बानी नहीं दे सकते, तो इनके लिए ऑप्शन ये है, आज़ादी ये है कि ये छोटी कुर्बानियां दे सकते हैं। और छोटी कुर्बानी की और भी शरत थी, ये नहीं कि इसके मुतबादल ही थी। बहुत सारे लोगों के लिए रिक्वायर्ड ही सिर्फ ये थी, जैसे जब किसी बच्चे की पैदाइश होती थी तो उसके लिए भी कुमरियों का जोड़ा ही पेश किया जाता। सो इसका मतलब है कि दो एतबार से, एक तो अगर कोई गरीब है बड़ी कुर्बानी नहीं दे सकता, छोटी दे सकता है, और दूसरा यह है कि अगर उसके यहां कोई ऐसा काम हुआ है जिसके लिए ठहराई ये कीमत गई है कि उसने कबूतर ही की कुर्बानी देनी है, तो इसका मतलब है कि उसे भी वहां से कबूतर खरीदना होंगे। फिर ये भी लोग नहीं लाते थे। अब तो ये सिलसिला ऐसा बन गया था कि ज्यादातर लोग लाते ही नहीं थे, उन्होंने ये था कि खरीदना ही है ना, उन्होंने जाके हमारे फेल कर देने हैं, तो अच्छा है कि इतनी दूर से जानवर ना लेके जाएं और उनसे जानवर ही खरीद लिए जाएं और उनको खुदा की हुजूरी में कुर्बान कर दिया जाए। सो इस एतबार से यहाँ पे कबूतर फरोश भी मौजूद हैं। फिर लिखा है, और उसने किसी को हैकल में से होकर कोई बर्तन ले जाने न दिया, और अपनी तालीम में उनसे कहा, क्या ये नहीं लिखा कि मेरा घर सब कौमों के लिए क्या होगा? दुआ का घर कहलाएगा। ये यशायाह नबी के सहीफे के 56वें बाब की 7वीं आयत से कोटेशन है जो यहाँ इस्तेमाल की गई है, जो खुदावंद यीशु मसीह ने यहाँ बयान की है कि लिखा है। कहाँ लिखा है? यशायाह नबी के सहीफे के 56वें बाब की 7वीं आयत में लिखा है कि मेरा घर क्या होगा? सब कौमों के लिए। किन के लिए? सो मैंने शुरू में बयान किया कि ये बिजनेस जो है, कारोबार जो है, ये दरअसल गैर कौमों के अहाते में हो रहा है। कहां पर हो रहा है? 3 अहाते थे, गैर अक़वाम का, खवातीन का और यहूदी मर्दों का। सो ना तो यहूदी खवातीन के अहाते में हो रहा है, ना यहूदी मर्दों के अहाते में हो रहा है, बल्कि कहां हो रहा है? गैर अक़वाम के अहाते में। इसलिए यहां खास मेंशन किया गया है कि लिखा तो ये था कि मेरा घर सब कौमों के लिए, यानी ये अहाता इसलिए मखसूस किया गया था कि गैर अक़वाम आकर यहां क्या करें? दुआ करें, खुदा की हुजूरी में उन्हें अपॉर्चुनिटी मिले, मौका मिले, ताकि इसके जरिए वो खुदा की कुर्बत में बढ़ें। हो सकता है कि उसे कबूल कर लें और उसके पास आ जाएं, लेकिन तुमने क्या किया है? इसे डाकुओं की खो बना दिया है। तुमने इसे क्या किया है? डाकुओं की खो बना दिया। कैसे? बिजनेस के जरिए से तुमने इसे डाकुओं की खो बना दिया है। बहुत सारे लोगों ने आज भी चर्च को बिजनेस
कारोबार बना दिया है, और इसकी वजह से वो बहुत सारा पैसा हथियाते हैं अंदरून मुल्क से, बैरून मुल्क से, और इससे अपनी प्रॉपर्टीज खरीदते, अपने लिए गाड़ियां खरीदते, अपने बिजनेस करते, मुल्क पाकिस्तान में गैर अक़वाम में बिजनेस करते, और इस तरह से खुदा उन सब से ये शिकवा और गिला करता है कि लिखा तो ये था कि मेरा घर जो है ये क्या होता, दुआ का घर, लेकिन तुम लोगों ने बिजनेस कारोबार के जरिए, ब्लैकमेलिंग के जरिए, मेरे लोगों को मैनिपुलेट करने के जरिए से तुमने इसे डाकुओं की खो बना दिया है। क्या बना दिया है? डाकुओं की। अब हमारे वसीले से जो इंजील का काम होना था, बशारत का काम होना था, कि लोग हमें देखते, हमारे एटीट्यूड, हमारे रवैयों को देखकर लोग मसीह के पास आते, उसकी इंजील को कबूल करते, उसके कलाम को कबूल करते। लेकिन मेरे लोगों ने क्या किया है? बिजनेस के जरिए से, बिजनेस जो चर्च में, जो चर्च के नाम पे किया जा रहा है, उसकी बात की जा रही है। आम बिजनेस बुरा नहीं है, करें बिजनेस, बहुत करें, लेकिन चर्च में बिजनेस करने से मना किया गया है। आमीन, आमीन। सो इसलिए यहां कलाम बयान करता है, मैं आज इस बात पे गौर कर रहा था कि अगर उस दौर में खुदावंद यीशु मसीह हैकल में विजिट करते हैं और उनको ये सारा बिजनेस मिलता है, अगर आज भी खुदावंद यीशु मसीह लिटररी जैसे इंसानी शक्ल में वहां पे उन्होंने विजिट किया, वैसे तो सब चर्चेस में विजिट करते हैं, लेकिन अगर आज भी इंसानी शक्ल में विजिट करें तो बहुत सारे चर्चेस में उन्हें ऐसा बिजनेस होता हुआ मिलेगा। बहुत सारी कलीसियाओं में ऐसा बिजनेस मिलेगा जहां खुदा के नाम पे चंदे इकट्ठे किए जाते और खुदा के नाम पे पैसे जमा किए जाते, और उस पैसे को अपने पर्सनल मुफाद के लिए, खानदानी मुफाद के लिए, या अपने घरानों की तरक्की के लिए इस्तेमाल किया जाता है, जो कि किसी भी लिहाज से खुदावंद की हुजूरी में काबिल कबूल नहीं है। आज भी खुदावंद यीशु मसीह फिर कोड़ा ही ले लेते और उन सारे बिजनेसमैन लोगों को हैकल से या चर्च से निकाल देते। कलाम बयान करता है आगे, और सरदार काहीन और फकीह ये सुनकर उसके हलाक करने का मौका, ये रिएक्शन आया है, रद्द अमल आया है। बिजनेस किसका था? ये किसका बिजनेस था? सरदार काहीन का। और सरदार काहीन को हाथ लगाना, या सरदार काहीन को किसी तरीके से कुछ कहना, तो इसका मतलब है कि अपनी मौत को आवाज देने के मुतरादिफ है। अब इससे पहले आपको पता है कि यहूदी जो थे, ये फकीह, फरीसी, शरा के आलम, काहिन जो हैं, इन्होंने इरादा किया था, यीशु मसीह के कामों की वजह से ये बहुत तंग आ चुके थे, क्योंकि इनका जो मजहब का एक वो जो लोगों पे इंप्रेशन था वो खराब हो रहा था, लोग इनसे दूर हो रहे थे। ये बहुत तंग से यीशु मसीह के कामों से, और इन्होंने फैसला कर लिया था कि हम यीशु मसीह को कत्ल कर देंगे। इन्होंने फैसला कर लिया था, लेकिन अभी इन्होंने मिल बैठकर सनहेड्रिन ने फैसला ये लिया कि अभी नहीं करेंगे। अभी चूंकि ईद है, और ईद पे अगर यीशु मसीह को पकड़ा तो बलवा हो जाएगा और लोग हमारे खिलाफ। अब वो इंतजार कर रहे हैं कि ईद फसा गुजरे तो उसके बाद यीशु मसीह को क्या कर लें? पकड़ लें, और फिर उसको क्या करेंगे? हम कत्ल करा देंगे। ये इनका मंसूबा था। लेकिन याद रखें, जो खुदावंद यीशु मसीह का मंसूबा है, खुदावंद यीशु मसीह का मंसूबा यह है कि मुझे ईद फसा पे कुर्बान किया जाए। मुझे कब कुर्बान किया जाए? ईद फसा पे, क्योंकि मैं ईद फसा की जगह हकीकी बर्रा हूं। वो तो एक मुतबादल था, वो तो एक अक्स था, लेकिन हकीकी बर्रा तो मैं हूं, इसलिए मुझे ईद फसा पे कुर्बान किए। यहूदी चाहते हैं कि ईद फसा के बाद खुदावंद यीशु मसीह को पकड़ा जाए, कुर्बान किया जाए या कत्ल किया जाए, लेकिन यीशु मसीह चाहते हैं कि उसे ईद फसा पर, क्योंकि वक्त उसका ये है। इसलिए कलाम बयान करता है कि जब वक्त पूरा हो गया, जब वक्त पूरा हो गया, यीशु मसीह ने भी कहा कि अब वक्त आ गया है, अब वक्त आ गया, वो घड़ी आन पहुंची है जिसका मैं वेट कर रहा था, इंतजार कर रहा था, वो घड़ी आन पहुंची। अब वो वक्त आ गया है कि इब्ने आदम अपने आप को पेश कर दे। ये याद रखें कि बहुत सारे लोग ख्याल करते हैं कि शायद
लोगों ने खुदा को पकड़ लिया। लोग खुदा को कैसे पकड़ सकते हैं? वाकई नहीं पकड़ सकते हैं। लोग खुदा को पकड़ नहीं सकते हैं। उन्होंने अपनी मर्जी से खुदावंद यीशु मसीह को नहीं पकड़ा है, ये यीशु मसीह ने खुद अपने आप को पकड़वाने के लिए पेश किया है। आमीन। उन्होंने खुद ये माहौल क्रिएट किया है, बिजनेस खुद से तबाह किया है और खुद से इसका कला कमा किया है ताकि इसका रिएक्शन आए, रद्द अमल आए। रद्द अमल यह था कि अब उन्होंने डिसाइड कर लिया कि अब हम यीशु मसीह को नहीं छोड़ेंगे, क्योंकि इसने तो हमें बराह रास्त हमारा बिजनेस भी तबाह कर दिया है। पहले तो बाहर शिकायत थी, आज तो हैकल में आके इसने मुदाखलत कर दी है। इसलिए कलाम में लिखा है, सरदार काहिन और फकीह ये सुनकर उसके हलाक करने का मौका ढूंढने लगे, क्योंकि उससे डरते थे, इसलिए कि सब लोग उसकी तालीम से हैरान थे। और 19वीं आयत उसी बात को बयान करती है कि वो हर रोज शाम को वो शहर से बाहर जाया करता। बाहर कहाँ? बैतनिया में। पहले बैतनिया में, मतलब दिन वहाँ, रात वहाँ, और फिर दिन जो है वो यरूशलेम में गुजारा करते थे। आमीन। प्रेज गॉड। खुदा अपने कलाम के वसीले बरकत दे।